हमन एती ओती जाके अतना वीडियो बनाथन, तब जाके हमन ला सम्मान मिलथे ना, वो स्टेज म बुलाथे, तब हमन ला लगथे कि हाँ यार, हमन कहीं ना कहीं वो काबिल हन, त हमन ला बुलात हे, मतलब मेहनत के फल मिलत हे। अइसे लगथे कि कल की डेट में ओकर फ्यूचर में मैं अच्छा से और रख पाऊँ, ओकर हर ख्वाहिश पूरा कर पाऊँ। अगर त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मेघा व्लॉग में आप सबो झन के बहुत बहुत स्वागत हे। अउ संगवारी हो, कुछ दिन पहले के वीडियो ला आप मन ह देखे हो, मोर लइका ह रिहिस हवे एडमिट, बहुत ज्यादा तबीयत खराब हो गे रिहिस हे। त आप मन के मया दुलार के कारण मोर लइका एकदम स्वस्थ हे। अउ हमर मन के, मोर बच्चा के डिस्चार्ज हो गे संगवारी हो। अउ मस्त अभी ठीक हवे, थोड़ा बहुत अभी खांसी हवे, लेकिन काहे कि वायरल अभी फैले हवे, त डॉक्टर बोले हे कि कहीं लेके नहीं जाना है करके। अउ इंस्टाग्राम में भी वीडियो डाले रहे हवं, गुरु बालक दास जयंती के मनात हवे जयंती खैरागढ़ में, त वहाँ के भाई मन हमन ला बुलाए रहिस हवे, अउ जाए के भी सोचे रहे हवन, लेकिन काहे कि मोर बच्चा के तबीयत ह फिर से थोड़ा खराब हो गे, तेकर कारण हमन ह नइ जा पाहन। अउ भाई मन ला मेहा दिल से बहुत ज्यादा आभार करत हूँ, बहुत ज्यादा ओमन ला मेहा शुक्रगुजार करत हूँ कि हमन ला ओहा ओ काबिल समझिस हवय कि हमन ला सम्मान दे बर ओहा बुलाए रहिस हे। अउ हमन भी जातेन पता है, लेकिन अब छोटे से बच्चा पकड़ के जाना पॉसिबल नहीं रहिस हवय, तेकर वजह से नहीं गेहन। काबर अगर बच्चा ल पकड़ के जातेन त तबीयत अउ खराब हो जतिस, त दिक्कत फिर हो जतिस ना, तेकर वजह से। अउ पास रहितिस त घर में छोड़ के चल देतेन, उतना दूर खराब होतिस तहन फिर भर्ती, तहन फिर 4-5 दिन फिर भर्ती वर्ती करे ल पड़तिस। त हमन के ए रहिस हे कि अभी बच्चा ला देखना ज्यादा जरूरी है। अउ ओ सम्मान भले हमन ला बुलाए रहिस हे सम्मान बर, भले हमन जा नहीं पाहन, लेकिन ओमन बोलिस हे ओतनी में हमन ह ओ चीज ला स्वीकार करे हन कि हमन ला चल, सम्मान के काबिल समझिस हे। ओ भाई के तो बहुत दिल से आभार करत हूँ, अउ नहीं जा पाहूँ ओकर लिए भी मैं ह बहुत ज्यादा यही लगत हे कि नहीं जा पाहूँ, मैं ह सम्मिलित नहीं हो पाहूँ करके। संगवारी हो, आप मन ला पता होही कि एकर से पहले भी मोला जबर आठे म सम्मान मिले रहिस हे। ओ चीज ला पाके, ओ सम्मान ला पाके, भले कई झक मन ह एक गमछा ताय तेकर ला पाके खुश होथस करके, लेकिन जब आप मन ह खुद ऐसी मंच में जाहू, आप मन ला भी वैसे ही अवार्ड मिलही ना, तब वो चीज पता चलही कि कतना गर्व महसूस होथे। अउ अपन जो कामयाबी, पता है, हमन अतना मेहनत करथन, एती ओती जाके अतना वीडियो बनाथन, तब जाके हमन ला सम्मान मिलथे ना, वो स्टेज में बुलाथे, तब हमन ला लगथे कि हाँ यार, हमन कहीं ना कहीं वो काबिल हन, त हमन ला बुलाथे, मतलब मेहनत के फल मिलत है, अइसे लगथे। पता है, ओ शील्ड रही, भले इंसान ह ना पैसा नहीं है करे, ओ शील्ड लेकिन हमर मन बर अतना महत्व रखथे ना कि बहुत ज्यादा। आज के हम मैं नहीं जा पाहूँ, तेकर ले मैं बहुत ज्यादा अपन आप ल हे करत हूँ कि काश मैं ओम सम्मिलित हो पातेंव, काश मैं ओ चीज बर अतना मेहनत कर दे हूँ, ओल पातेंव करके, लेकिन नहीं हो पाइस हवे। कहीं ना कहीं मैं ह ओ चीज म चूक हो गयो मैं ह। लेकिन बोलथे ना, जो होथे वो ह अच्छा बर होथे, का पता भगवान ह ओकर से भी अच्छा आप मन ला अउ हे करही। त जो होइस से होइस संगवारी हो, बच्चा के तबीयत ह अभी ज्यादा इम्पोर्टेंट है, तेकर वजह से हमन ह नहीं जा पाहन। पता है संगवारी हो, एक टाइम अउ ऐसी मोला अवार्ड मिलने वाला रहिस हवे, ओ टाइम सुहाग मूवी के लगे रहिस हे, त अनुज शर्मा सर के हाथ से अवार्ड मिलने वाला रहिस हे, त ओ टाइम भी मोर बच्चा, आप मन वीडियो में देखे हो, ओ टाइम ना दुर्ग के हॉस्पिटल में एडमिट रहिस हे, त मैं ओ टाइम भी नहीं जा पाहूँ। मतलब कभी कभी ऐसे होथे कि कुछ कुछ चीज मन ह मिलने वाला रहिथे, बट ओ टाइम कुछ ना कुछ होथे जेकर कारण मैं ओ चीज में सम्मिलित नहीं हो पाऊँ। अउ कोई भी इतना शौक रहिथे कि अवार्ड अवार्ड होथे यार, इतना मिलना, लेकिन अपन आप में हे लगथे कि मैं ह हर बार इसने चूक हो जात हूँ। मैं जे चीज बर मेहनत करत हूँ, जे चीज के लिए मैं मेहनत करत हूँ, ओ चीज में मैं सफल नहीं हो पात हूँ करके इतना बुरा लगथे ना। हालांकि आप मन बोलहू कि अवार्ड ला देखत करके, लेकिन जब आप मन ह मोर जगह रहो ना, जब आप मन ह एक जॉब वाली, एक माँ, सब चीज अगर आप मन ह बन के देखो ना एक इंसान में, अगर आप मन ह क्रिएटर रहो तो अपन ऊपर वो चीज ला लेके देखो ना, तब आप मन ला समझ में आही, पता है कि एक जगह में ना जाके ना, मतलब वो चीज ला आप मन ह खोहू त कैसे लगथे। अउ मोर लइका के तबीयत फिर से वैसे ही खराब हो गे, तेकर वजह से मैं नहीं गे हवं। अउ चाहतो त अगर मैं जाना चाहतो, मोर बच्चा ल पकड़ के अगर मैं जातो त हो सकथे कि ओकर तबीयत अउ ज्यादा खराब हो जातिस, तेकर वजह से मैं ह नहीं गे हवं। संगवारी हो, मैं ह तबीयत खराब वाला डाले रहेंव ना, त बहुत झक मन ह मोला बोले रहिस हे कि तुमन एती ओती घूमथो, अपन लइका ख्याल नहीं रखस, ओला अच्छा से केयर नहीं करस, तेकर वजह से होथे करके। त मैं आप मन से सवाल करना चाहत हूँ, चल ठीक है, मैं ह तो जाथों क्रिएटर हरों एती ओती, लेकिन जे हॉस्पिटल में मैं गे रहेंव ना, ते हॉस्पिटल में सब बच्चा मन ला यही प्रॉब्लम रहिस हे, खांसी बुखार। अउ पूरा फुल रहिस हे। हाँ, और पूरा ना, मतलब सब रूम एकदम फुल रहिस हे। जनरल वार्ड में तो हमन तो प्राइवेट ले रहे हैं, लेकिन वहाँ भी रहिस ना जी। हाँ। मतलब पूरा। तो मैं यही पूछना चाहत हूँ, चल मोर लइका घूमत हे तेकर वजह से हो, लेकिन आप मन के लइका काबर उसने खराब, मतलब तबीयत खराब होथे? आप मन ए चीज के जवाब मोर कमेंट में दो। जब हमर मन के काम ही हरे, हमर मन के वो ह रोजी रोटी हरे भैया, हमर वही काम हरे सोशल मीडिया के, यहाँ जाके वीडियो बनाना, वहाँ जाके वीडियो बनाना। अब घरे बस में बनाबो तब आप मन ला खुद पसंद नहीं आही। अउ हमन ला काम मिलथे काहे कि प्रमोशन के, त प्रमोशन तो ऐसे नहीं है कि घर में ते बना सक, जाल तो लगथे नो चीज पर। त महू एक माँ हरों यार, आप मन वैसे टाइप से कमेंट मत करे करो, जज मत करे करो कि मैं अपन लइका ख्याल नहीं रखूँ। बहुत झन मोला ना बोले बोले भी हे कि तेहा एते ओती जाथस तेकर वजह से तोर बच्चा के तबीयत खराब होथे कर। लेकिन मैं का करूँ यार, मैं अपन काम ला छोड़ देहूँ का? अगर मैं काम ला छोड़हूँ त कैसे चलही काम ह मोर? सब चीज ला देखे लगथे, सब चीज ला मैनेज करे ल पड़थे। अगर आज मैं हा यहाँ वहाँ जाके बनात हों, जो भी मेहनत करत हों, कहीं ना कहीं मोर लइकच पर तो करत हों मैं हा, कि कल की डेट में ओकर फ्यूचर में मैं हा अच्छा से और रख पाऊँ, ओकर हर ख्वाहिश पूरा कर पाऊँ। अगर मैं हा जाके वीडियो बनाहूँ, मोर पैसा मिलही, हो सकथे मैं वो चीज ला अच्छा यूज करूँ। तो तुमन ह ना एकदम ए टाइप से ना कमेंट कर देथव कि तुहन मन के कारण होथे तबीयत खराब। हमन ला भी अपन बच्चा के फिकर हवे, हमन पॉसिबल नहीं रहे ओ जगह में हमन नहीं लेके जा, लेकिन आप मन भी समझे करो कि एक क्रिएटर के लाइफ कैसे रहिथे, सब चीज ला देख के आए जाए लगथे। त संगवारी हो, मैं खैरागढ़ वाले भाई मन ला एकदम दिल से मैं ह ओमन ला शुक्रगुजार करत हूँ कि भाई हो, आप मन ह मोला आमंत्रित करे रहे हो, लेकिन मैं ह नहीं जा पाहूँ, ओकर ले मैं माफ़ी भी मांगत हूँ आप मन ला। आप मन ह मोर वीडियो के माध्यम से आप मन ला मैं ह माफ़ी मांगत हूँ मैं ह, और बहुत बहुत शुक्रगुजार करत हूँ कि आप मन मोला काबिल समझे हो। भले मैं नहीं आ पाहूँ, लेकिन आप मन के मया दुलार ह मोला अतना काबिल कर दिसे कि मोला वो सम्मान मिल के मोला ऐसे लगत हवे, और एकर से मोला वो आगे बढ़े के आप मतलब का बोलथे? उम्मीद। उम्मीद आइस हवय कि हाँ यार, मैं अच्छा कर सकथों। आप मन ला तहे दिल से आभार भाई हो, अउ आप मन ला मोर बहुत ज्यादा मया दुलार रही हमेशा। अउ वीडियो डाले रहिन त पब्लिक मन भी आत हस दीदी, त हमू मन आबो बोले। हाँ, अउ बहुत झक मन बोले रहिस हे कि दीदी हमन खैरागढ़ के हरन, लेकिन आप हे ती आओ नहीं त मिले नहीं आन करके, त ए टाइम हमन मिलबो करके। बहुत झक मन हा मया दुलार दे रहिस हे, बहुत झक मन कमेंट करे रहिस हे। त अब मैं हा कहीं अगर होही या फिर नेक्स्ट टाइम मैं खैरागढ़ आहूँ त अब मैं हा स्टोरी डालहूँ या फिर मैं हा एक वीडियो अपलोड मार दूँ। आप सबो कोई ला मिलना रही त आप मन मोर से मिल सकथो। और मैं हा कोशिश करहूँ कि बहुत जल्द मैं हा खैरागढ़ आऊँ मैं हा। त आज की वीडियो ला यहीं करथन एंड संगवारी हो, मिलथन हमन हा नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।